इंडियन गैस एजेंसी केस निर्वहित व्यक्तियोंवे ग्राहक युवक हल्ले नडेसिद बग्गे विट्ल ठाने दूर दाखलागिदे। गायाळु आस्पत्रेयल्लि चिकित्से पडेयुत्तिद्दु हिंदू मुखंड अरुण कुमार पुत्तिल भेटी नीडी आरोग्य विचारिसिदरु। विट्ल मेकिनपेटेयल्लि साई इंडियन गैस एजेंसी केस निर्वहित सदानंद कमर्शियल ग्यास अंगडिगळिगे कोंडोय्युत्तिद्द वेळे मोन्ने याके ग्यास हाकिल्लवेंदु गलाटे माडिद्दु ई वेळे अवरु निन्ने मोन्नेयल्ल रजे इत्तु हागागि ग्यास हाकिल्लवेंदु हेळिद्दु आग आत हल्ले नडेसिद्दु आतनिगिद्दवरु सेरि हल्ले नडेसिरुवुदागि ठाणेगे नीडिद दूरिनल्लि तिळिसिद्दारे। हल्लेक्कोळगाद व्यक्ति विट्ल सरकारी आस्पत्रेगे दाखलागिद्दु आस्पत्रेगे हिंदू मुखंड अरुण कुमार पुत्तिल अवरु भेटी नीडि प्रकरण दाखलिसुवंते ओत्तायिसिद्दारे। इवत्तु विट्लदल्लि ओब्ब मतांधनिंद ग्यास वितरणे माडतक्कंत कार्यकर्तन मेले हल्ले माडतक्कंत विद्यमान नडेदिदे। इवत्तु ವಿಶೇಷವಾಗಿ ದಕ್ಷಿಣ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲರೂ ದುಡಿದು ತಿನ್ನುವವರು ಇದ್ದಾರೆ। ಈ ಎಲ್ಲ ವ್ಯವಸ್ಥೆಗಳು ಇರತಕ್ಕಂತ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ವಿನಾಕಾರಣ ಕಾರ್ಯಕರ್ತನಿಗೆ ಹಲ್ಲೆ ಮಾಡುವಂತದ್ದು ಜೀವ ಬೆದರಿಕೆ ಒಡ್ಡತಕ್ಕಂತ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳಿಗೆ ಈಗಾಗಲೇ ಚುನಾವಣೆ ನಡೆದು ಗಂಟೆಗಳಷ್ಟೇ ಕೆಲವು ಗಂಟೆಗಳಷ್ಟೇ ಇವತ್ತು ಆಗಿರುವಂತದ್ದು। इवत्तु नानु अत्यंत स्पष्टवागि ई संदर्भदल्लि उल्लेख माडोदक्के इच्छे पडुत्तेने। यावुदे रीतिय गुंडा संस्कृतियन्न ई क्षेत्रदल्लि सहिसुवंत जनरु इल्ल अन्नुवंतद्दु निमगे नेनपिरलि। आ मतांधतेय व्यवस्थे अडियल्लि समाजदल्लि इवत्तु संदिग्धतेय मत्तु संघर्षद वातावरणवन्न निर्माण माडतक्कंत इरादे निम्मल्लि इरबहुदु। आदरे यावत्तू कूड अदक्के आस्पदवन्न ई क्षेत्रदल्लि कोडुवंत अवकाशवन्न कोडु नावु ಕೊಡುವುದಿಲ್ಲ। ಸದಾನಂದರ ಜೊತೆಗೆ ಇಡಿ ಹಿಂದೂ ಸಮಾಜ ಇದೆ। ಆ ಯಾರು ಆರೋಪಿ ಹಲ್ಲೆ ಮಾಡಿ ಜೀವ ಬೆದರಿಕೆ ಮಾಡಿದನ ಅವನನ್ನ ತಕ್ಷಣ ಬಂಧನ ಮಾಡಬೇಕು ಮತ್ತೆ ಅವನ ಮೇಲೆ ಕಾನೂನು ರೀತಿಯ ಕ್ರಮಗಳನ್ನು ಕೈಗೊಂಡು ಕೇಸು ದಾಖಲು ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವು ಈಗಾಗಲೇ ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆಗೆ ಸೂಚನೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೇವೆ। ಅವರು ಮಾಡುತ್ತಾರೆ ಅಂತಕಂತ ವಿಶ್ವಾಸ ಇದೆ। ಮುಂದಿನ ದಿವಸದಲ್ಲಿ ಇಂತ ಘಟನೆಗಳು ಈ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಡೆದರೆ ಅದಕ್ಕೆ ಉತ್ತರವನ್ನು ಕೊಡತಕ್ಕಂತ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯವನ್ನು ನಾವು ಮಾಡುತ್ತೇವೆ। ಹಲೋ ಈ ಬಗ್ಗೆ ಅಂಗಡಿ ಮಾಲಕ ಅಬ್ದುಲ್ ಸಮಾದ್ ಅವರು ಘಟನೆಯ ದೃಶ್ಯದ ಸಿಸಿ ಕ್ಯಾಮೆರಾ ವಿಡಿಯೋ ಫೋಟೇಜ್ ಸಹಿತ ಪೊಲೀಸರಿಗೆ ದೂರು ನೀಡಿದ್ದಾರೆ। ನಮ್ಮ ಅಂಗಡಿಗೆ ಇಂಡಿಯನ್ ಗ್ಯಾಸ್ ಸಂಸ್ಥೆಯಲ್ಲಿ ಕಳೆದ ಒಂದು ವಾರದ ಹಿಂದೆ ಅನಿಲ ಪೂರೈಕೆ ಮಾಡಲು ತಿಳಿಸಿದ್ದು ಪೂರೈಕೆ ಮಾಡಿರುವುದಿಲ್ಲ। ಈ ಬಗ್ಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿ ವಿಚಾರಿಸಿದಾಗ ಅದರ ಸಿಬ್ಬಂದಿ ಉಡಾಪೆಯಿಂದ ಮಾತನಾಡಿ ನಿಂದಿಸಿರುತ್ತಾನೆ ಎಂದು ಸಮದ್ ಪೊಲೀಸರಿಗೆ ನೀಡಿದ ದೂರಿನಲ್ಲಿ ತಿಳಿಸಿದ್ದಾರೆ।